अभी मैं हयू हरियरे बाटे अभी कचरी भइल बा ये गोरे कह दे अपन मरद के चाहे बुढ़ऊ के भेज बनतई मैं कबार कबार खा जइहा स जा तनी सरसों देख ली कि काटे लायक हो गुल कि ना। फगुआ बीत गुल काटे लायक तो होइए गुल होई कहिया ये गोले तो काट देबन तो मैं झरे लगी वही में जा तनी कटहू में तो 10 दिन लगबे न करी होइए तो गोल बा अरी होइए खाली बावे अंत होखे के तो हो गोल बा लेकिन चलो इहो काटे में होइए जाई ना काटी आदमी तो कहो लाज शरम बाकी ना कोनो गतरी आय का हो एकदम कुला शरम घोर के पिघल बढ़ जा का हो गई आय बताओ ना तनी का बोला लाज शरम बाकी ना हई सरसों काटे लगे ना भलबा आदमी काटी ना आ शरम नहीं खिला होता में आके बैठे तला जा जा आय बुझात नहीं अपने मन तंजे तमीज नहीं खे आड़ रहत तंजे आड़ तारा के होने ना अथु नहीं खे ना ऊपर नहीं खे जाके ना के में बैठल का ना हम ना के हम बैठी ना क्योंकि जायदाद में हम ना बैठी ना हमार खुदा घर पर पैखाना में का के जायदाद में बैठला के जरूरत बा मैं एकदम गन्ने के फैला फैला रख दे तला जा हैं अपने मने तंजे बुझाही के नहीं खे दोगला लोग कहिन के छेरे होगे के बता जाके ओने छेरा सन कि ससुया हमर लौकता त बोल दहलू काहे न बोलब तर ससिया खात थोड़े बनी हम काहे न खात काटे के न कल काटल न जाय आदमी काट बतावन तनी कौन ससिया बोल बा बताई कहां गइल बा तर कपार पे त अपन कपड़ा पे कर ह काहे न करत अपन कपड़ा पे दोगला कहि के ढेर अथु बनत दोगला लोग आवाज काले तो देखा जाए में लतिया तो निकी नहीं अब बेजे भर दिन अंत कौन ठीक बा ए में बैठिया सन पता है निकला जला तक सरसों काटे रे खो गइल बा ऐसन सरसों भइल बाटे आय कोनो गतरी निकला ज नहीं खेबा एहनियो के मत खेतवा में जानी एकर माई एक दिन हमके डांट पे देखले एकर माई जवन न बोले के तवन बोलले रहे आय आवा तनी तू काले तो देखा तारा के बताओ तनी कि नहीं इना गोलाई त एकदम काटला के ना छोड़ी हसन बर खेत में एकदम भर दिया सन हराम खोर लोगन कह के कुकुर बताओ ए तर करे हसन त आदमी काटी कैसे मर्द के कहिए कहनी कि जाके अगोरा हो जाके अगोरा कही आइल बा तबे लेकिन मर्द सुन ना सकेला दोगला कहीं के जब अपने घर के दोगला से दूसरे के का कहे के बा बताओ इतना दूर चली आवत ना सब ऐसे निकिता घर के गोड़ा ना गांव के गोड़ा ना बोइनी सरसो वैसे ने दूर हम बोइनी आमा सने जे बेर रह जाइब ना तुम देखो तनी कौन आवत बताओ 2 दिन में सरसों कटाई त आदमी यही तरह काटी आई आदमी के जीव ना ह ए जे बैठब कौन आवता